इष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ पाया पृथिव्या पाया ओघादि गोपायो दिव्यान्तरिक्षे वायोधाः पयस्वती प्रतिशः सन्तु मह्यमा ॐ विष्णुरदातमसि विष्णोः शोकेस्तु विष्णोः शोरासि विष्णो धर्मसि वैष्णवमसि विष्णवे त्वा ॐ अग्निदेवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता विद्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पति देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ॐ सद्योजातं प्रवक्ष्यामि सद्योजाताय वै नमो नमः भवे भवे नार्ति भवे भवस्यमान् भवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः फलविकरणाय नमः फलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रवदनाय नमः सर्वभूतगमनाय नमः मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो रघुरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो ॐ शिवो नामासुजदिते पिता नमस्ते अस्तु मामाहि पुंसि निवर्तयाम्यायुकेन राज्याय प्रजननाय राय सुखाय स्वरजास्वाय सुवीर्याय ॐ विश्वानि देव सवितुं दुरितानि पराशुभं शुभ ॐ द्योः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि ॐ सर्वे कामाय कवेदानां गुरासोऽयं साम सर्वेखा भवेन वेदवेदानां कुसेना विमुञ्चति ॐ शान्ति शान्ति शान्तिः अनेन श्रीरुद्राभिषेकर्मणा श्रीभवानी शङ्करमहारुद्राभ्यन्तां नमः ॐ शम्भ सदाशिवार्पणमस्तु ॐ मनोज्योतिर्जुगता माजस्य बृहस्पतिर्जगमिव